हेलो संगवारी हो, जय जोहार। ये देखा, मैं अउ मोर हस्बैंड ह आ गे हवन जंगल साइड। अउ हमर गांव ह निच्चट देहाती गांव हरय, त ओती मिलथे सब्बो चीज, सब्बो सीजन में। आमा के दिन में आमा, इमली के दिन में इमली, बोहार भाजी, फेर मउहा वउहा, सर्री चीज ह हमर डहन के जंगल में मिलथे। जामुन वगैरह सब्बो चीज मिल जाथे जंगल डहन। त मैं ह तुमन ला हमेशा जंगल मन के शेयर कराते रहथंव। त देखो, आज हमन गे रहेन आमा तोरे बर। आमा के मोला नया नया अचार डालना रिहिस हे भाई, त मैं लेके आ गे हंव आमा के चटनी डाले बर। ये देखा, अतने कन आमा हे, जेला मैं ह काट लेंव छोटे छोटे टुकड़ा पे। अब ये इस तरह से ना मैं ह नमक, हल्दी, मिर्चा अउ कश्मीरी मिर्चा अउ एती हे लाल मिर्चा अउ हमर सरसों के दाना, तो सब्बो ला मैं ह अच्छा से मिक्स कर लेथंव हमर आमा में। ओकर बाद हमर आमा देखव, इतना सुंदर लगथे नी, लालच आवत ना तहु मन ला, जल्दी से जाओ बाजार से लाओ आमा ला, इसने एंजॉय करो भाई, बहुत सुंदर लगथे। नया नया जब आमा आए रथे ना, बहुत सुंदर लगथे कच्चा आमा खाए में, मोला तो बहुत पसंद हे। अउ ओमा नमक मिर्ची डाल के खाए में तो बहुत मजा आ जाथे। आज हमन इतना सारा चटनी खान ना दोनों झन, का बतावन भाई। ये वीडियो ला मैं बाद में एडिट करत हूँ। देखो, बहुत अच्छा से हम सब्बो मसाला ला मिक्स कर देन। ओकर बाद ना मैं सरसों के तेल ला डाल दे हवं। ये देखो, अतना सुंदर, अतना खूबसूरत, इतना लालच आवत ना हमर आमा के चटनी ला देख के। बहुत भाई, मोला तो रहाय नहीं गिसे, ओतने टाइम एक ठो खा डरे, मोर हस्बैंड ह दो ठो खा डरिसे। ओकर बाद चावल में हमन ह चार पांच ठो खा डरेन, अतना मिठाई।